यो जो तू रोज होक्के भर भर के पिए जावे, यो तो माखू तेरा बाप ला के देवे है, हैं? बेटी, बूढ़ा माणस हूँ, तड़के सांझे के होक्का पी ल्यूं सूं। तो बूढ़ा माणस है तू, लाचार कोन्या। इतने चलत्तर तारे, तेरे धोरे कुर्ता कोन्या पहरण ने, तेरे घर में बहू बेटी कोन्या, तू हांडे जा नंगा पुंगा होके ने, तने शर्म कोन्या आती के? ए बेटी, वो दोनों कुर्ते मैले हो रहे थे, वो छात के ऊपर गेर राखे, सूखे। फिर तू के करया करे? बातें का कोड़े लगाया करे के, धोता क्यों ना, सुखाता क्यों ना टाइम पे? ए मेरी बेटी, मन्ने धो के गेर राखे सैं। तन्ने धो के गेर राखे हैं, पहला क्यों ना धोए? एक न्हा के पहरे तो दूसरा धो दे। बेटी, पहले मैं जाले तारण लाग रहा था, सारे जाले तारे, साफ सफाई करी, वो कुर्ता मैला हो गया, जा तै मैंने फिर वो भी पाणी में के चोळ के काढ दिया। पर बेटी, मैं पहर तो रहा हूँ, बनियान रही, पजामा रहा। ना ना, क्यां ने, इनकी भी के जरूरत सै, इन्हें भी काढ दे और छोटी पहर ले। मन्ने दाऊ दिख जागा, कितना बॉडी बिल्डर है तू, हैं? 16 साल का होया हांडे तू बूढ़े ढेंड, तन्ने शर्म कोनी आती? बेटी, किसी बात करण लाग रही सै, अपणे दिन गिणन लाग रहा सूं थारी दया तै। दो टाइम के टूक तम देण लाग रहे हो, थारे तै भागवान के कोई सै धरती पे मेरी बेटी। कह दे तो मैं इतना ना बोले मेरे आगे, इतना ना बोले। मन्ने तेरे तै नू कही थी, गाड़ी धो दिए, धो दी तन्ने? धो दी? बेटी, ये तो घूंट होक्का पी कर होक्का पीना जरूरी है तेरे खातर, घर के काम जरूरी कोने ना? इतना झाड़ू मार रख्या है, मैं जाके देख के आई हूँ। जै माणस और माणस का बीज है ना, तो जाके ने जितने भी काम रह रहे हैं, 10 मिनट भीतर कर दिए, नहीं ठाडी में जितने बाल है ना, सारे पाड़ गेरूंगी, समझ गया? बेटी, मैं कर देता सारे काम। आज मैं भारी उठ्या, मेरी तबीयत ठीक कोन्या, मेरा हल्का बुखार सा हो रहा है, थोड़े पैसे दे दे तो बेटी, एक बार डॉक्टर के भी जा आऊंगा। के बात है, खाला जी का घर समझ रख्या है के? अक जब जी करे जब मुंह पाड़ के ना मांग ले, रपिये तेरे धड़ में धर दूं सारे। हम के करां? कटोरा ले ले, भीख मांगण लाग जावां? तेरा छोरा जाती है कमाण जावा है बाहर, अक सारे के सारे रपिये तेरा पूंछ दूं मैं। अरे बेटी, एक बात बता, जब घर में कोई माणस नौकर ला ले सै, वो नौकर ने भी तनख्वाह दे सै, अर मैं थारे तै के मांगू सूं? बीमार हो गया तो दो पैसे मांगू। तो तेरी औकात नौकर की भी कोने इस घर में, इस बात ने याद रख। अरे बेटी, तू तो याद रख, तू मेरे छोरे की बहू सै। जब मेरे बेटे ने बेरा पटेगा, तू उसके बाप की गेल्या यो सलूक करे, उसने के अच्छा लगेगा? उसने सब के अच्छा लगेगा। ठीक सै, उसने अपना घर बसाना है, उसने नू दिखे है इस बाप ने गए टाइम पे कितनी खटिया काट रखी सै। ठीक है? ठीक सै बेटी, कोई बात ना, तू खुश रह। मैं तो खुश हूँ। जै मन्ने मिनट भीतर वा गाड़ी साफ नहीं पाई ना, तेरा छोरा आण हो रहा है और वो मेरे तै कह के गया था, मैं आऊं, मेरी गाड़ी साफ पानी चाहिए। इब मैं नू कोन्या अक गाड़ियां खातर भी बाहर रुपये खंदाऊंगी, तन्ने भेजूंगी, अक जा इन्ने धुवा के ल्या, तू क्यां खातर है? तू ये करेगा? मैं कर दूंगा मेरी बेटी, थारी गाड़ी भी साफ कर दूंगा, थारे पोचे, बेटा थारा सारा घर धो मांज के चमका दूंगा कती। पर लेकिन तू भीतर जा बेटी, माड़ी मंदी बोल लिया कर, बस जा। ड्रामे मत ना तारे। ये गाड़ी ने धो के ना, और मेरे खातर एक कड़क चाय बना दे। सर पाट गया मेरा, बकवा दी सवेरे पहला। बेटी, पहला चाय बना लूं, दो घूंट मैं भी पी लूंगा, तबीयत ठीक। तू पहला जाके ना, अरे गाड़ी धो ले बुड्ढे, ना मेरा बीपी हाई करया कर, मैं इनको हूँ। बाबू। हाँ बाबू, चाय बना रखी है। आप क्यों करो थे यो काम? आगे ल्याओ, मैं कहूँ थी मैं आप करवा दूंगी बाहर की, कोई से पे मैं खुद कर दूंगी। बता, दुखी हो रहे हो खामखा ही में। बेटा, खाली बैठा था मैं, अर तो फिर न्यू खाली बैठे बैठे अच्छा कोना लगता, एक दो काम डिगा दूं। बोड़िया तो नाटे थी, न्यू कहती पहले रोटी खा लो, फिर दवाई ले लियो, टाइम हो रहा है। पर मखा बेटी, के टाइम होया सै, मखा ले लूंगा दवाई भी। बाबू, लिकड़दी बड़दी ठंड है, सेज जाएगी या। सर्विस स्टेशन पर धुल जांदी या तो। पैसे लग गए बेटा उड़े, पैसा हुआ ना बनता मेरा बेटा, तू बड़ी कष्ट कमाई तै कमावे सै। तो फिर के बात होगी बाबू, इब या तो 100-200 में धुल जांदी, और थारा जब 5-4 हजार रुपये लागे तो, और शरीर में भी नुकसान है। और के बाबू, मैं तो आपने पहला ही नहीं कहूँ थी, मैं खामखा ही में इतने बूढ़े हाड हो रहे हैं, और कुछ हो गया ना, मन्ने तकलीफ हो जाएगी खामखा ही में। इतनी बढ़िया, इतनी भागवान पुत्रवधू, घर के कुत्ते बिल्ली और मूसां ती का ख्याल रखे है जो, बेटा मेरा के हो सके है, भगवान सब ने इसी बढ़िया बहू दे, कामल बहू संस्कारी, ताकि सारा ने बेरा पटे बेटे ब्याह का सुख के चीज हो सै। मैं तो धन्य हो गया मेरा बेटा, तने ब्याह के जी सा आ गया। आजा बाबू, चाय पीवांगे। और मन्ने आपकी फेवरेट सब्जी बना रखी है, आ जाओ। अच्छा। चल बेटा। आजा बाबू। हाँ यार, ठीक। एक कपड़ा मारो तो मार दियो बाबू, ना तो छोड़ दियो बेशक आड़े, हैं? कोनी मारणा, मैं आपे मार दूंगा। आजा बाबू। आए काजल, के करन लाग रही है? ए जीजी, ये गोसे थापे थे, ये पलटन लाग रही हूँ। मखा ले वो सास पड़े हैं, वैसे ही ले ओले हैं, पर ये भीतर तो कित लेकर जाऊं, आले हैं, फूट जाएंगे। वो है तो, इब तो इतनी धुंध पड़न लागी, म्हारे तो है ना गोबर पाथे 10 दिन हो गए, ईब लग नी सूख लिए गोसे। धुंध ए धुंध पड़ा है, जब जाडा ही भी कोन्या हो रहा। या बात तो ठीक है कह है तू। और न्यू बता, थेपड़ी सही नहीं पथ री है, देखिए। बेचते कोन्या के थम गोसे गासे? ना ए जीजी, किते बेचण लागी तो क्या ना अपने हाथ दसाऊं थी मैं। अगले तो सीधा गोबर ए दे दूंगी, थाप लियो अपने। ठीक सै, और थारे तो गोसे लाग भी जाते होंगे, नू है काका होका भी पीवे है। और के दिन में तो थोड़े तीन चार होके पी ले है बुड्ढा। कोई ना, फिर बुड्ढा का यो है सहारा है एक होका। बेबे, के सहारा है, उन्हें तो नू ना बेरा ने अक मैं कितनी मेहनत करूँ हूँ बाहर आके ने। वो चौथ ल्याऊँ भी हूँ, गेरूँ भी हूँ, थापूँ भी हूँ इसने। और मन माने कितने फोड़ जा कुत्ते, इनके ऊपर आके जचेंगे आड़े, उन्हें न्यारी गर्मी मिल है। कोई बात ना, बहुआं का तो काम ए होया करे काम करना, और काम करती हाण भी के रोना, वो तो मेरा काका बेचारा घणा सूधा है। किते ना वो बूढ़ा सूधा, थमने बेरा ना क्यों लागे है, थारी आंख्यां पट्टी जो करया है। मेरे तो पूछ के देख कितना कूत सै, साई दाई भरण आली तो बहुत सै उसकी, पर जिस दिन उसने राख लेंगे ना, उस दिन नू बेरा पाट जाएगा अक है के चीज वो। किसी बात करे काजल, और काका का तो सारे गाम ने बेरा है, उस जितना सूधा माणस के सै गाम में? ना ना जीजी, उस बरगा सूधा माणस कोन्या, और थारे बरगी सूधी लुगाई कोन्या, जो काल ने तन्नू कह देंगी हम तो किसी की चुगली चाटी कोन्या करते, और आड़ै आके स्वाद लेण लाग रही है। बात इसी है, मेरे मुंह लागण की जरूरत कोन्या, हमने बेरा म्हारा बुड्ढा किसा है, किसा कोन्या। तो मेरी बात सुन, मैं भी आड़े कोई चुगली करण ना आई, मैं तो बस नू कहण आई थी, काका बेचारा कितना बीमार हो रहा है, काल भी चाल्या ना जावै था उसते, कितना तेज बुखार हो रहा था। तो? दवाई नहीं दवाई जाती। तन्ने के बेरा दवाई दवाई है, कोन दवाई बेबे? घर में इतनी दवाई पड़ी है, हर बार बीमार हो जाके पस्तड़े बंधवा ल्यावे है। तो? इब उनने कौन खाओगा, नई दवाई दवा देंगे ते, वह पहलड़ी दवाई दे दी थी, हो जागा आराम। और बुढ़ापे में है ना, इसी इसी बीमारी होती रहा करे, जो छोटी छोटी चीजां पे उसने हॉस्पिटल ठा के ले जाए गए ना, तो कैंडम हो जाएगा वो कती। हाँ, तो इसी सोच तेरी ये है, जिस दिन वो बूढ़ा मर गया ना, उस दिन तने बेरा भी लाग जाएगा अक उसका कितना सहारा था। जीजी, म्हारा बूढ़ा मरेगा और म्हारा सहारा खुएगा। तू चली जा आड़े तै, खामखा ना मेरा दिमाग खराब मत करे। मेरा जी तो ऐसा कर रहा है, मेरी भाभी के सर पाड़ दियो, जो आके ना साई दाई भरे हैं। मन्ने क्या ना माथा लागना है तेरे, लाग जाएगा, तेरे करे होड़ करम तेरे आगे आवेंगे। फिर क्यों पंचायती बन के आया करे, क्या ना बता, मेरे ते ज्ञान देण लाग रही है। सारा दिमाग खराब कर दिया। ना बेरा टूक उसने मैं दे रही हूँ, ना कोटती भी नहीं। माँ, थारे तै नू कही थी अक मैं अपने आप तह कर लूंगी, और तह करण का कोई फायदा कोनी। थमने बेरा, थारा बेटा बिना प्रेस के कपड़े पहरता कोनी। ये तो मैं तो इन्हें संगवा के धोऊं थी बेटी, मैं कह ले संगवा दूंगी, जी कोन लाग रहा, तू भी चली गई थी। कड़े जा रही थी तू? मैं तो घेर में गई थी, थमने बता के तो गई थी। फिर बेटी घणी देर लगा आई, खेत में खड़ी हो गई थी के? घणी देर तो नुए लाग गई, वा काजल मिल गई थी घेर में, उसके गेला बहस होगी। मैं कहूँ तो आराम तै थी, अक काका की आसंग कोना रहती, उन्हें दवाई दुई दवा लिया करो, उल्टी मेरे ना सर होगी। बेटी, क्यों मूरख के मुंह लाग्या करे? तने बेरा सै, वा जिसी सै, मन्ने इसा नू कोन लागदा के वा इंसानी उसमें तो है, मन्ने तो इसा लागे राक्षस जूनी में तो है वा, क्योंकि तन्ने तो बेरा ही सै, ये सारी हाण सुणा हां पड़ोसियां तै, आज उसका नू मारे बूढ़े का, आज नू मारे, शर्म को आवे ना बता। तो माँ, चाहे वा किसी हो, पर वो बूढ़े ते भी दया ना आती के उसने? अक नू ना सोचती अक यो है तो एक म्हारा सहारा, जेठ जी तो हूँ भी बाहर ही रहवे हैं, घर में और है कौन बता? तन्ने बताऊं बेटा बात, जब प्रदीप छोटा सा था ना, जब तो उसकी माँ मर गई और उसने दूसरा ब्याह नू कोनी करया, के बेरा कुण किसी आ जावे, कदे बालक की बिरान माटी कर देवे, ना कदे जवानी में सुख होया, अर इब बुढ़ापा जिसा कटण लाग रहा है, वो तो आपां देखणे लाग रहे हैं बेटी। के करे माँ, अर इसी इसी आके किसी की समझ में भी ना आया करे। मैं तो इतनी कह के आई हूँ, उल्टी मेरे सिर होगी, खुद की गलती तो अगली ने दिखती ए कोनी। ये तू ना कह्या कर किमे भी, खामखा में बैर मोल लेना सै इसके गेल्या तो। तो माँ, मन्ने कौन सा शौक है उसकी गेल बहस करण का, पर वो बूढ़ा आदमी देख्या तो ना जाता। काल भी देख, मैं घेर में गई ना, जब घेर में लाग रहा था काम करण, बूढ़ा के काम होया करे के? आज लग देख ले, मेरे आए पाछे मन्ने तू भी कदे घेर में ना जाण दी, और वो तो फिर भी आदमी हो गया। ए बेटी, मन्ने तो बेरा नी के गंगा में जौ बोए थे, जब तेरे जिसी बहू आई बेटी। अर तू एक काम कर, देख थोड़ी देर आराम कर ले, चाय बना के ल्याऊं हूँ, और आज देख मैं अपणे हाथ की चाय पीऊँ। माँ, पागल हो रही है के? अर मेरे होते हुए तू क्यों चाय बनाओगी? ना, तेरे हाथ की चाय मन्ने स्वाद कोनी आंदा, आज तो मैं ही ल्याऊंगी बना के ने। कितनी बड़ी झूठ बोले है, तन्ने चाय मेरे हाथ की बढ़िया लागे है, मन्ने कोनी बेरा, बाहर चाहे तू सारा दिन हांड आवे, चाय तन्ने घर की ए चाहिए। तो के करूँ लाडो, तू बैठदी तो कोन्या, वो कोनी वो गुड्डे गाड्डे से आवैं बाजार में, उनकी तरियां कती नू हांडे जावे सै घूमदी फिरदी। पर बेटी सुथरी बहुत लागे सै। अच्छा, ठीक है, अर बाकी काम तो मैं आप कर लूंगी, काम ने लेकर दुखी मत हो यार, छोड़ दे भी इसने। अर तन्ने जब चाय पीणी थी तो ऊँ ए कह देती मेरे ते, बता, ये बहाने बनाने जरूरी थे अक मैं चाय बना कर ल्याऊं? हे जा देवी। ले, मैं ल्याऊं चाय। लिया बेटा। हे मेरे परमात्मा, मेरे घर में नुए खुशहाली बनाए राखिए। के बात? बेटी। के ढूंढे है? मैं रोटी खाऊं था, रोटी। वही। घणा टिकबड़ा है तेरा। तन्ने पोई थी रोटी, तन्ने रोटी भी चाहिए इबे? सवेरे रोटी खाई थी ना, खाई थी ना सवेरे रोटी? बेटी, ये फिर चाहिए तन्ने रोटी? बेटी, के टाइम हो रहा सै? सांझ हो ली, 6:30 हो ली है। अच्छा, तो तू मन्ने टाइम बताओगा रोटी खाण खातर? एक गात का ला ला लिया कर, किमे काम धाम कर लिया कर, जब तो तन्ने रोटी देती भी मैं सुथरी लागूं। हम खाए रोटी खाऊंगा, मैं काम करे तो। अरे काम धाम तू किमे करता ना, जी तो मेरा ऐसा करे है, इससे गेल्यां तेरा गला घोट के मार दूं तन्ने। रोटी भी चाहिए इसने। देख ले, तेरी तीन टाइम की रोटी, तेरा चार टाइम का होका, तेरी तीन टाइम की चा, और फिर गाल में जाके तेरे रंड रोने। कौन ओटेगा तन्ने? कौन ओटेगा? मैं ना ओटूं, मैं ना ओटूं। समझ गया? कदे तू न्यू सोचता हो मैं ओटूंगी ना। कोई और थी वो ओट लेगी। और के तो सहानुभूति लेता हांडै तू? पड़ोसियां तै के कहता हांडै है? घणी तबीयत खराब है तेरी। मन्ने किसे तै कुछ कोन्या कही, तेरा तो गाम में धोखा लाग रहा है बेटी। ठीक है, तन्ने किसे तै कुछ ना कही, जो गांव की पड़ोस की है ना, उनने खामखाए नू बेरा तेरी तबीयत खराब होगी। तेरे कीड़े क्यों ना पड़ते, मेरे तै नू समझ में नहीं आती, मरनी आती तू मर लेता, तू मरता क्यों ना जो इतना बीमार रहता है? बेटी, मेरी आवेगी ना, उस दिन मर भी जागा। हैं। लेकिन मन्ने सिर्फ उस दिन का डर सै, जिस दिन मेरी अर्थी ने देख के मेरा बेटा भू भू करके रोवेगा। जे कदे तेरे बेटे आगे तेरी जबान भी लिकड़ गई ना, गलती ते भी, तो इस टेटवे में या जीभ नहीं पाओगी। बेटी, मैं किसे ने कुछ कोना कहूँ, मन्ने छोड़ दे। समझ गया होगा मेरे हिसाब से तो, अक और समझाऊं? ना बेटी, मैं सारी समझ गया। अक बहू ने हमेशा अपने ससुरे का मुंह का ऊपर थप्पड़ मारना चाहिए, भूखा रखना चाहिए, ये सारी बात। यार, जितनी तेरी जुबान तर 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 चाल रही है ना, इससे मेरा और छो उठे है। काम कर, भांडे मांज लिए। देख कितने भांडे हो रहे। तन्ने समझ में ना आती एक बारी में कि मन्ने यार रसोई कती साफ चाहिए, या चा तन्ने बनाई थी? ए बेटी, मैं क्यों बनाऊंगा? मन्ने तो तू रसोई में बड़ने कोन्या देती कदे। आज तू मेरे ऊपर रोटियां की चा की तोहमत लावण लाग रही। इतनी पत्ती खराब कर दी। ए बेटी, मन्ने कोन्या बनाई, या कह तो वो भाई बना गया होगा। अरे बेटी, कह तेरे तो बनी होगी, मन्ने कोन्या बनाई। तन्ने नू बेरा के कितने की आवे है? या इतनी सी पत्ती कितनी महंगी है। ए, मारे क्यों है बेटी? फ्री का खाना छोड़ दे, औकात ते बाहर मत जावे। मन्ने छोड़ दे। दिन में तो सिर्फ एक बार रोटी मिलेगी, अर एक बार चा मिलेगी, होके का तो नाम मत लीजिए। कितनी रोटी? गोसा कितने रुपये का हो रहा है, तन्ने बेरा कोन्या? बेटी, नू बता दे, रोटी कितनी मिलेगी और चा कौन से कप में मिलेगी? मैं अपने भांडे न्यारे धर लूंगा, मैं धो दिया करूंगा। पर जिन में मैं ना खाता, तूने वे भी धुआ ले मेरे में। कुत्ता होया करे ना एक, उस कुत्ते दी धरी जाया करे ये न्यारी न्यारी चीज। मैं तू इस घर का कुत्ता भी नहीं है, कुछ नहीं है तू। हाथ पर रोटी मिलेगी और इस पतीले में चा मिलेगी। तू कहे तो डायरेक्ट छान दूं तेरे मुंह में। बेटी डट जा, हाथ जोड़ूं सूं, इतना जुल्म ना करे ना, एक दिन बूढ़ा तमने भी होना सै। थारी गेला थारी औलाद इसी कार करेगी तो तमने किसा लागे बेटी। जा। आए मर गया। कर ले अपना। ये फ्री के ज्ञान मन्ने ना चाहिए। अरे, के करण लाग रही है? के करूं थी? ये तेरे अच्छे काम सै, हैं? क्या हो गया? अरे नू लको लको खावण लाग रही, मेरे तै बता देती, शाम ने दो पैग मार लेता, हाँ भरोसा रह भी गया मैं। बस यो ए काम रह रहा है, आगे पाछे दारू ए दारू दिखे है, अक लुगाई भी दिखे है, घर में लुगाई भी और तेरा ब्याह भी हो रहा है। मन्ने तो सब किमे दिखण लग रहा है। तन्ने कुछ दिखता ए तो कोनी, क्यां तै आंधा होया रह तू? अर बता, या नमकीन है, मैं कोई बालक हूँ जो इन्हें लको लको के धरूंगी? या तो मैं कई बार के हाथ में ले रही थी, अर माँ का एक सूट खू रहा था, वो ढूंढूं थी अलमारी में। पा गया? कोन्या पाया। बांदर बुंदर ठा लेगे होंगे ऊपर तै, सुखाओ हो जब। तो या ए बात मैं माँ तै कहूँ थी, नू बोली ना, मैं तो ऊपर तै तार के ल्याई थी। तो मन्ने तो सारे घर में माथा मार लिया, मन्ने तो वो सूट ए नी पाया। नू बता, बाजार में जाऊँ, किमे लेके आणा है? बाजार में के करण जाओ? अरे यार, वो रोहित मेरे तै नू बोल्या, पैंट कोट ल्याणे हैं, उसका कपड़ा बढ़िया है, मैं भी सिलवा लूंगा। घणा इस रोहित के आगे पाछे हांडणा बंद कर दे, तन्ने आच्छी ढाल बेरा वो लोफर है, तन्ने और बिगाड़ के धर देगा, मेरे बसे बसाए ढूंढ के नाश करके धर देगा वो। यार, तेरा उसका कदे भी जिक्रा कर लूं, तू उससे क्यों खार खा रही है ना बात ने? तो मन्ने कोनी अच्छा लागता वो। अरे लुगाई की इतनी भी बात कोनी मान सकता के? तेरा यार दोस्त ए तो होगा, अक वो तेरी दूसरी लुगाई है, तेरा ब्याह रख्या जो का पीछा ही ना छोड़ सकता तू। मेरी बात सुन। यार पहले थे अर लुगाई बाद में आई सै। फेर लुगाई ने छोड़ दे, जे इतना ही दुखी हो रहा था, जब माँ तै बता दी ना तो भाज्या ही था होगा तू। यार घर ने तो लेके आता कोनी, परे परे एक आधी बार मिल लिया। हाँ। हाँ ठीक सै, मिल लिया कर। अर फेर नू बता, तू पैंट कोट पहर के कड़े जागा? क्यों, एक आधा प्रोग्राम साधना पड़ जा। इब्बे के प्रोग्राम है? तन्ने नू बेरा अगले महीने मेरे भाई का ब्याह है, जब ले आइए, कितना खर्चा होवेगा। अच्छा, मेरे यार दोस्तां का तो ब्याह ही ना होवे, उतना जाना पड़े। यार दोस्त जरूरी है, तेरे खातर तेरा साला जरूरी है? उस खातर अलग सिमवा लूंगा, ठीक सै? बस, जणु तक घणे टाटा बिरला की औलाद है ना तू, नए नए कपड़े आवेंगे तेरे दूसरे दिन। क्यों, कमावण लाग रहा। ठीक सै, फेर कमाण लाग रहा तो फेर मन्ने भी दवा ल्या, मैं भी चाल पड़ूंगी तेरे यार दोस्तां के प्रोग्राम में। ले बता, तन्ने कद नाट्या हूँ, बता, के लेके आणा है? और आज चाल चाहे तू। तो फेर मन्ने बाजार में ले चल, मैं तो आप पे ले आऊंगी। ना, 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 बाजार में ना लेके जाऊं, बाजार में तेरी आंगली टटे कोनी, यो ले ले, यो ले ले, यो ले ले। नू कह देना, तेरी बहू सुथरी घणी है, बाजार में ले जाएगा तो नजर लाग जाएगी। हाय, बात तो समझ तो गई। और समझ गई मैं। देख ले, मैं तेरे ते इतना प्यार करूँ हूँ, बिना कहे तेरी बात समझ जाऊँ, और तू मेरी कहे पाछे भी नहीं समझता। ले चाल तो, आज तेरी सारी फरमाइश पूरी करूंगा। ठीक सै, फेर मैं हो लूँ तैयार। अरे, तेरे में के कमी है? तू तैयार सै? नू ए लेके चालेगा के? के दिक्कत सै? चमकण लाग रही, दमकण लाग रही। अच्छा ठीक सै, जा तक पहला माँ तै पूछ ले, फेर चालांगे। माँ तै के पूछनी है? पागल हो रहे हो के? बिना माँ तै पूछे मैं ना जाऊं कित्ते, थमने बेरा ना। जाओ, कह दो एक बार माँ ने, और माँ तो ऊं भी ना नाटे, बता दो बस अक हम बाजार में जावां। ठीक सै। इस आदमी के दिमाग का ए ना बेरा, कद राजी हो जा और कद छो उठ जा है। हो लिए तैयार? और मन्ने तो एक बात की चिंता है। क्या हो गया? बाबू जमा ए गुमसुम सा रह है, मतलब कोई दुख तकलीफ है के? ना ना, बाबू ने के दुख तकलीफ होगी? किसी बावली बात कर रहे हो आप। आप मन्ने जाती हाण के कह के जाया करो हमेशा, बाबू का ध्यान राखिए। तो एक मैं ए तो हूँ इस घर में जो बाबू का ध्यान राखे है। पां भी ना नीचे धरण देती उसने मैं खाट तै। ऊपर बैठे बैठे ने चाय प्या दूँ हूँ, उड़े रोटी आवे हैं, और तोरी मनोका भरणा भी सीख लिया, आंच भर भर के दे दूँ हूँ। अच्छा। और? एक काम कर लूँ तो। के? बाबू ने मैं मेरी गेल्या ले जाऊँ, है ना, फिर आऊंगा। किसी बात करण लाग रहे हो? जब आप बाबू ने ले जाओगे तो मैं इस घर में अकेली के करूंगी? फेर मन्ने भी ले जाओ। बताओ मैं के करूंगी? मन्ने डर लागे, थमने बेरा है इतने बड़े घर में। चल ठीक है, तो अगली बार आऊंगा ना, जब दोनों ने ले जाऊंगा, क्योंकि सेटलमेंट तो करनी पड़ेगी। और के, देखियो भी श्याणा, आप तो दो दो तीन तीन महीने बाहर रहो हो, हम आड़े पड़े रहें, बता के अच्छा लागे है? मैं तेरे ते एक बात कहना चाहूँ, अगर तन्ने कोई शिकायत हो या तन्ने लड़ाई झगड़ा करना हो तो तू मेरी गेल्यां कर लिए, लेकिन उस गलती की सजा बाबू ने मत ना दिए। बाबू ने ना बड़ा ही दुखां ते पाल्या हूँ मैं। किसी बात करो श्याणा, थारा बाबू नहीं है वो, पहला मेरा बाबू है। और कोई औलाद अपने बाबू ने दुख दे सके है? थमने इसा लागे है? कदे भी ना। मैं तो दुख देने की तो बहुत दूर की बात सै, उन तै नू भी ना कहती अक थम उठ के यो काम तो कर ल्यो, क्योंकि मन्ने बेरा है उनकी उम्र भी हो ली घणी है और उन तै काम भी ना होता, तो मैं सारा काम कर ल्यूँ हूँ। चलो कोई बात ना, पूछूं तो था मैं भी। बात तो किमे बताई कोनी, उंगला लेके रोण लग गया। बाकी मैं समझूं इस बात ने कि बेटे की जो कमी है ना, वो अलग ते ही दिख जाए है। तो वो जाती रोए होंगे ना। ये देखिए, पड़ोस में जितने भी छोरे हैं, ड्यूटी करके सांझ ने घर आ ले हैं, अपने माँ बाप धोरे बैठे हैं, बोले हैं, बतलावे हैं, गेला रोटी खावे हैं। अर आप देखो, इतने इतने दिन म्ह आओ हो, तो बाबू की तो आंख्यां में पाणी आवेगा। चिंता ना करे, इबकाले घर घर की सिस्टम सारा करके ना, अर जब ए आऊंगा, आप गादड़ देनी सारा सामान घाल ले जावांगे, उड़े रहा करांगे फिर, हैं? ठीक है, या तो बहुत अच्छी बात करी। ले जाऊं फिर, ट्रेन लिकड़ जाएगी। अच्छा, टिफिन भर रखा है मन्ने रोटियां का, खा लियो रास्ते में। अरे यार, रास्ते में किमे भूख ना लगदी, न्यू ए खराब जाए फिर। क्यों खराब जावे हैं? देसी घी में चुपड़ रखी हैं, कुछ भी खराब कोनी होवे। ठीक, चलो। बाबू, मैं थारे ते एक बात करना चाहूँ हूँ। हाँ, बोल बेटा। देखो, न्यू गुमसुम से रहो हो, किमे तो कुछ मन की बात बताओ मन्ने ती भी। कोई दुख तकलीफ है या फिर थारी सेवा पाणी बढ़िया ना होंदी? बेटा, एक बात बता, कोई मन में बात हो, उसे का तेरे आगे जिक्र करूं? अर बेटा, खामखा तेरे आगे बैठ के मैं न्यू ना बोलता। मैं भाई से अपना काम करके आया से, आ रहा थक्या है, मन्ने रोटी पाणी खा के अर लोट लेगा। अर के बात करनी है बेटा, बाप बेटे ने। ठीक सूं मैं, चिंता मत करया कर मेरी। बाबू, देखिए, कदे ज्यूकर हर घर में कहानी चाल रही हो ना, कदे वा कहानी बनी रही हो। ये मेरे ते डरता या न्यू सोचा है अक भाई छोरा बहू ती किमे कहवैगा, ज्यां खातर ना बताऊं। डरिए ना बाबू, बेझिझक होके बताइए, तेरा बेटा तेरी बातां पर अमल करेगा। मैं जाणू मेरा बेटा तू श्रवण कैसा है, लेकिन मैं दूसरे के घरां ने जाणता ही कोन्या। मैं तो सिर्फ अपने घर की कहानी जाणू हूँ, मेरे घर में के कहानी चाल रही है अर सब सही चाल रहा है, कोई भी दिक्कत कोन्या। अर जब कोई दिक्कत होगी अर तो तन्ने बेरा पाटेगी बेटा उस बात का, और तेरे ते न्यारा कौण से मेरा जिसने बेरा पाटेगी। ठीक है बाबू, काजल ती मन्ने या ही बात कह रखी है कि बाबू ने कोई तकलीफ नहीं होनी चाहिए, तो बाबू इस बात पर अमल कर रही है, तो मन्ने बहुत खुशी हुई है। हाँ बेटा, बहू बहुत कामल से। मैं परमात्मा की सूं खा के कह सकूँ हूँ, म्हारे कैसी बहू धरती के तख्ते पे किसी और के नहीं होगी बेटा। बस बाबू, मन्ने तो न्यू ए चाहिए था। बाकी एक बात और बताऊंगा, ओड़े भी प्रबंध हो जाएगा रहन सहन का, लेकिन थोड़ा टाइम लगेगा। मैं करूँगा व्यवस्था जो भी जितनी भी बन सके है, क्योंकि इब्बे तो उनने प्रमोशन भी ना करया है। मैं जाणू हूँ भाई अच्छी तरिया, उड़े रहोगे, तमने क्वार्टर मिलते जागा, लेकिन जो 5000 किराया मांगे हैं लोग बाग उड़े राखण के, किराए पर कमरा देवण के, उसके थारी तनख्वाह में तो 15,000, 14,000 न्यू कटेंगे। और मैं न्यू कहूँ हूँ, और 15-14 हजार रुपये बेटा थारे होने वाले बाळकां भविष्य खातर जोड़ के रखो। और मेरा के है, मैं तो आड़े ठीक सूं। तमने दो टाइम के टूक दे राखी बेटा, थारी या छात रही, परमात्मा थारे बेटा बरकत दे, थारे काम धंधे में, सब क्या है में। मेरी चिंता कती छोड़ दे, मैं बाबू, कती सही। देख न्यू कहा करें, अगर अपना जीवन खुश होगा ना, तो आने वाली पीढ़ी का भी खुश होगा, तो कोई दिक्कत कोन्या है। उड़ै रहने में भी किमे दिक्कत नहीं आंदी है, और उड़ै रहने में भी किमे दिक्कत ना आंदी है। बेटा। लेकिन न्यू है, कुछ दिन उड़ै रह करियो, कुछ दिन अड़ै रह जाया करियो। बेटा, इस जमीन में म्हारी जड़ गड़ रही सै, अर उड़ै शहर के भीतर, उड़ै बेटा हमने कोन्या उन घूरिया में ज्ञान आवे। हम तो पुराने आदमी सां, गाम के रूख, खुली हवा, खेत क्यार देखे बिना हमने नींद आवे कोन्या। अर वे है बेटा सिमट के जंगल, उड़ै तमने काम करना है तो तमने रहना पड़ेगा, लेकिन म्हारा उड़ै के धरया सै, हमने उड़ै काम करना सै। ते जा ते बेटा, मैं आड़े ठीक सूं, तू अपने काम में मन ला, अर न्यू आगे बढ़ता रह बेटा, मैं कती ठीक सूं। ठीक है बाबू, है? हाँ, ठीक सै, जा। भाई, के बताऊं, मैं किसा ठीक सूं, परमात्मा जाणे सै के मैं जाणू सूं, के तेरी घरबारण जाणे सै, पर फिर भी बेटा, तुम ठीक रहो, खुश रहो। देवर, आड़े क्या खातर बैठा है? भाभी, भाभी, राम राम। राम राम तो ठीक सै, फिर सांझ के सीळे तो आड़े बैठ के आंसू बहाण लाग रहा, इतने जाड्डे में वो भी। ना, वो भाभी, रोटी खाई थी और तो मैंने सोचा थोड़ा टहल लूंगा, फिर दो चार चक्कर काटे थे, सांस चढ़ गए, ज्यां तै आड़े बैठा थोड़ा सुस्ताऊं था। देवर, किस तै लकोण लाग रहा है? सारे गांव में किलकी पाट रही सै, अक प्रदीप की बहू किसी आ रही है। फिर भाभी, जब तन्ने सारी बातां का बेरा ए सै, फिर मेरे मुंह तै क्यों कुहावे सै? ज्यां तै अपने कर्मां ने बैठ के रोण लाग रहा था मैं। फिर देवर, नू रोए तै कोई फायदा ना है। प्रदीप ने बता जो बात सै, और तेरे तै ना बताई जांदी हो तो हमने बता, ले हम बतावांगे। अच्छा, प्रदीप ने बता दूं, प्राइवेट नौकरी करण लाग रहा सै वो, या और उसने चिंता दे दूं, अगला नौकरी छोड़ के बैठ जाएगा, इस बहू की गेला लड़ेगा या अपने घरां जाके बैठ जाएगी। किस कारण? सिर्फ एक मेरी जबान खोलण के कारण। जै यो घर बसा रहे, अर सिर्फ मेरी जबान बंद रहण के कारण। अर तो मैं तो अपना मुंह बंद राख लूंगा भाभी, पर लेकिन मेरे छोरे के आगे बताण की तू भी हिम्मत ना कर दिए। हाथ जोड़ के कहूँ, जब मन्ने किमे मानती अर जाणती हो तै हाथ जोड़ूं, छोरे ने किमे ना बताइए। देवर, कै दिन रह के ठोकरां में रोटी खावेगा? सू सू करती ने सुसरी कह दे, कम से कम एक के बार नाश होवेगा, हो जाएगा, पर तेरे ती पिटता छित्ता म्हारे ते भी ना देखा जांदा। तो कोई बात ना, वा के मन्ने जान तै मारे सै, अर मार ले एक आधा, वा राजी हो ले सै। एक दिन इसा भी आओगा, खेप तो वा उठावे है, वा जान तै ही मारेगी। जान तै क्यों मारेगी? कोई अपने सुसरे ने, अपने धर्म के बाप ने जान तै मारया करे? किसी ए भी सै, लेकिन कम तै कम इतनी तो बेगैरत कोना पावे वा, अक वा किसे ने जी तै ही मार दे। तो या ए बात मैं समझाण लाग रही सूं। तू धर्म का बाप सै, सुसरा सै उसका, तो वा बाप बना के तो कोन राखती। नौकर चाहिए है, ले लेंगे सुसरे 4-5 हजार रुपये, लगा ल्यो। उन्हें रुपये भी तो प्यारे सै। उस बहू ने तो बस न्यू सै अक नौकर चाहिए और मुफ्त का चाहिए। सारे काम करे जा हूँ, उसका फिर भी सवाण कोन्या। रोटी खाण लागू हूँ, आगे तै थाली कदे बोया और थप्पड़ मार देवे न्यारे। पर बताऊं किसने? तू तो मेरी आंख्यां में देख के हाल मेरा पाड़ ले सै मेरा, जा तो तेरे आगे मत, ना तो मेरा जी तो तेरे आगे ही बताण का कोन्या करे था। पर तू भूल जाए बिन बातां जो मन्ने तेरे ती कही सै भाभी। जा, कर ले तू अपना काम, थोड़ी वार में मैं अपने आप घरां चला जाऊंगा। अर हाथ जोड़ूं सूं, किसे आगे जिक्र ना करिए इन बातां का। देवर, बुरा ना मानिए मेरी बात का, लेकिन वे नौकर बनाण खातर माँ बाप क्यों पावे हैं? मेरी बहू है, आगे तै आगे काम करे सै, माँ नू कर दूं, माँ नू कर दूं, उसके ऊपर मन्ने दया और आ जा सै, क्या है बेटी, कद तक लागी रहेगी? पर या तो इतनी चंभो चाली सै, तन्ने रोटी भी ना खाण देंदी। कद तक सहे जाओगा इन बातां ने? जब ती मेरे तन में प्राण सै ना, जब ती मैं कोना बोलूं, कोई बात ना, नू देखूंगा अक या इतनी बेरहम कद ती रहेगी और कितनी इसकी बेरहमी की हद रहेगी। ठीक सै, तू चुप रह और सहता रह, पर म्हारे तै तो बर्दाश्त कोनी होंदी। एक ना एक दिन कदे म्हारा मुंह ना खुल जाओ बस। ठीक सै, ध्यान राखिए, कुछ ना कहिए। बनवारी एक दो चक्कर और काट ले। राज बेटा। हाँ माँ। अरे, कोडाणे तक सोएगा भाई? आज छुट्टी थी माँ। छुट्टी तो थी, देख, सांझ हो गई सै, फिर रात में नींद कोनी आवेगी, नचू नचू करता नू हांडेगा। हाँ, बताओ। भाई, एक मेरे मन में बात सै। हाँ। माँ बाप बुढ़ापे में बोझ क्यां तै हो जाया करे? कुण कहे माँ या बात? म्हारे खातर तू तो कोनी बोझ। या बात का मन्ने अच्छी तरियां बेरा बेटा, कि मैं थारे खातर बोझ कोन्या। लेकिन एक बहू बेटी बन के आवे, तो ये वृद्धाश्रम बंद नहीं हो जावे? माँ, इसी सोच सबकी कोनी। दुनिया में 100 ढाल के इंसान सै और 100 ढाल की बात है। बात तो सही है। पर आज तू इसी बात क्यों कर रही है? बेटा, मैं गीता में गई थी शाम ने, तो तेरा काका बनवारी रास्ते में बैठा था और रोण लाग रहा था। कल? अरे, इब्बे तो आई सूं मैं गीता में तै, और उनका जो घेर सै ना, वो बाहर आगे बैठा था और उठे बैठा रोण लाग रहा था बेटा। एक बात बताऊं माँ, जब खुद का सिक्का खोटा हो ना, तो दूसरा ने के कह ले? नी, प्रदीप के कर्म का कोनी, जब उसके उठती के मारे, बैठती के मारे ना, तो वो सुधरे कोनी। बेटा, प्रदीप तो कितना सूधा है, पूरे गांव ने बेरा सै, और उसका आते तो वक्त ही सूधी बन जावे सै। अगर उसने बेरा हो, वो तो बीच में तै पाड़ देवे उसने। तो माँ, फिर ये बात मेरे तै क्यों बता रही तू? अरे तो नू बता रही सूं, तू जाकर ना प्रदीप धोरै फोन कर दे। माँ, हमने के पड़ी, हम क्यों फोन करां? सही कहे भाई, हमने के पड़ी, वो तो दूसरा है ना, गैर है ना, पर है तो इंसान ए। बेटा, अगर थारी माँ गेली नू हो ना, तो ये लोग भी नुए तमाशे खड़े होकर देखेंगे। तू इब नू बता माँ, इब मन्ने करणा के है? बेटा, तू प्रदीप धोरै फोन कर और जो बात सै ना, सारी बता दे। क्योंकि अगर इस साली का इलाज नहीं होया ना, तो आज तो ये मारे ही मारे है, काल ने के बेरा जान तै ही मार देवे। जा मारी कहूँ बेटा। ना माँ, वो बुजुर्ग आदमी बेचारा पूरे दिन काम करे लग रहा है। ठीक सै, मैं करूँगा प्रदीप धोरै फोन, अर इब्बे करूँगा। कर दे भाई, ले मैं बहू ने कहूँ हूँ, रोटी राटी घाल देगी। ठीक। ना हराम का खाते कितने दिन हो गए तने? आज तो तने हद कर दी। मन्ने माफ कर दे। हे बहू, मन्ने माफ कर दे। मेरा सूट जलान की तेरी हिम्मत क्यूकर होगी? के है? मेरे बाप के धक्के मारण लाग रही तू, हैं? श्याणा, वो देख लिया भाई, या है सच्चाई। और हमने तो बहुत समझाने की कोशिश करी थी, पर या ना मानी। इनने मेरा नया सूट जला। चुप है। और सफाई देने की जरूरत कोन्या है। सारा बेरा पाट गया मन्ने तेरे बारे में। मेरे बाप की औकात पूछे के तू? मेरा बाप तो भगवान सै, भगवान है। और तू के है? ए घटिया किते की तू। जब भी गाम में आया करता ना, गाम वाले बस स्टैंड तै लाग्या करते बताण, और दूर घर ना जाया करता। तेरी सारी करतूतां का बेरा तो मन्ने कद्दे तै लाग रहा था, लेकिन फिर भी न्यू सोचा करता मैं कि म्हारा बड़ी मुश्किल तै एक लक्ष्मी के रूप में म्हारे घर में एक गृहिणी आई है, और हमें लोगां की मान के ने और लड़ाई झगड़ा करके ने उसकी घर तै काढ देंगे ना, म्हारा घर तो उजड़ खाना हो जाएगा। ज्यूकर मेरी माँ का मरे पाछे होया था, मेरा बाप ने बहुत दुखां तै पाल्या था मैं। या बात तन्ने हर बार समझा के जाया करता मैं, लेकिन तन्ने के करया रे? दुर्गति कर दी मेरा बाप की। अरे मेरा बाप तेरे लतड़े गाबे धोवै है, मेरा बाप तेरे जूठे बर्तन मांजै है। बेटा, मैं तो है ना बहुत घणे दिन पहले भी तेरे तै बता देता, पर मन्ने न्यू सोच के कि मेरे बेटे का घर खराब हो जा, नहीं तो बेटा मन्ने इस बहू के लत्ते कपड़े प्रेस करना, धोना, आड़े के झाड़ू पोछा, अरे बेटा और तो और जूठे भांडे, अरे बेटा के नहीं करता मैं, लेकिन या फिर भी मन्ने दो टाइम का टूक नहीं देती, थप्पड़ मारे इसने मेरा बेटा, मेरी डाटी पकड़ के पाड़ी बेटा इसने। तेरी इस घर में कोई जगह कोनी। ना, मैं कित जाऊंगी? आप कैसी बात कर रहे हो? निकल जा उरे तै। मन्ने माफ कर दो। कोई माफी साफी नहीं, चली जा उरे तै। मन्ने माफ कर दो श्याणा, मैं आगे ना करूं ऐसा काम, मन्ने घर तै मत काढो, मैं कित जाऊंगी? मेरा कित ठिकाना है? मैं तम बताओ, मैं कौन सी कूण में बड़ूंगी जाके ने, मन्ने मत काढो। तन्ने पहला कौन सोची या बात है? अरे तेरे भरोसे मेरे बाप ने छोड़ के जा रहे थे उरे मैं। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। उरे रोवे ना, इस अदालत में कोई माफी नहीं तेरी। तू खुद जा है कि मैं धक्के मारूं? अरे, पर बेटा, यो के करया? काका, बाबू। सही करया, की गेला जो करया। आज लग या अच्छे काम करे थी, और हम तो न्यू कहवां, आज तै पहला ही बता देनी थी थमने अपने बेटे तै, इन्ने भी तो बेरा लाग गर। और के बाबू, आपने इतना सहना ना तो पड़े, और यो अनर्थ एक ना एक दिन होना था, हो गया। बेटा, कोई बात ना, जो भी करया तमने ठीक करया। मन्ने नहीं बेरा आज यो के होया, सही होया, गलत होया, पर मेरे बेटे का घर उजड़ गया, जिसका जिम्मेदार मन्ने लागे सै सिर्फ मैं सूं। देवर, किसी बात करण लाग रहा है? सारी उम्र के तो न्यूए पिटे जांदा। ठीक सै, ठीक सै, राम राम बाप।